रानी बेगम, मूंखे तुंहिंजी वफ़ा जो कसम, तुझी कबर जी मिट्टी सुकण खां अॻु में तुझे कातिलनि खे सज़ा ज़रूर ॾींदुसि, ज़रूर ॾींदुसि। कोमल, मूंखे तोखां का बि ॻाल्हि लिकाइण न घुर्जे, छो त मौत जी ख़बर कॾहिं लिकंदी न आहे। मौत? हाँ कोमल, मौत। कंहिंजे मौत जी ॻाल्हि तूं कहीं चाकर? तुंहिंजी माई तुंहिंजो पीउ उन ॾींहुं ठाह लाइ अचनि पिया त जाबिर उन्हनि ते ओचितो हमिलो कयो। तुंहिंजो पीउ त ज़ख़्मी थी पियो, पर उन हादसे में तुंहिंजी मां गुज़ारे वई। कोमल, कोमल, संभालिस। मां पाण खे कॾहिं बि माफ़ न करे सघंदसि। जेकॾहिं मां अॼु इहो कदम न खणां हा त अॼु अम्मा ज़िंदा हुजे हा। अम्मा जी मौत जो सबबु मां बणिजी वियसि सोरठ। मां केॾी न बदनसीब आहियां जो अम्मा जो आख़िरी दीदार बि न करे सघियसि। मां पंहिंजी ख्वाहिशुनि जे पोयां एॾी अंधी थी वियसि जो मां जहिड़ी अज़ीम हस्ती जी मोहबत मूंखे नज़र ई न आई। छा इहा मुंहिंजी चाकर सां मोहबत हुई या वो अज़ीम गुनाह कयो आहे? रब साईं मूंखे कॾहिं बि माफ़ न कंदो, कॾहिं बि माफ़ न कंदो।